साथियों, बहुत दिन से पब्लिक हा डिमांड करत रहिस हे, छत्तीसगढ़ के जो फिल्म लवर हे तेमन जानना चाहत रहिस हे कि आखिरकार छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा और सुपरस्टार अभिनेत्री अनिकृति चौहान दोनों झन कब एक साथ पिक्चर में साथ में नजर आही, दोनों झन के जोड़ी कब देखे बर मिलही। तो कुछ दिनों पहली अनुज शर्मा के चैनल आरुग म्यूजिक में गाना आइस हे सावन सावन आगे, जेमा अनिकृति चौहान अउ अनुज शर्मा के जोड़ी ला दर्शक मन हा बहुत पसंद करिस हे। ओकर बाद कयास लगाए बर जात रहिस हे कि अब ओकर मन के पिक्चर भी शुरू होने वाला हे। त शुरू पिक्चर हो गए हे, कसडोल में शूटिंग चलत हे और पिक्चर के नाम हे सुहाग। त दोस्तों, आज ये पिक्चर के थोड़ा सा जानकारी हमन ला मिले हे, तेकर बारे में बात करबो। मोर नाम हे तेजेश्वर साहू अउ आप मन देखत हो एसबी फिल्म्स एंड मीडिया। अइसने खबर पाए बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, वीडियो ला शेयर करो। चलो वीडियो के शुरुआत करथन। ले त बता रे, तीन अउ दो कतका होथे? पाँच। डौकी डौका नाच। त साथियों, जो पिक्चर शूटिंग होवत हे सुहाग, एकर शूटिंग अभी कसडोल में चलत हे। और फिल्म के प्रमुख अभिनेता आप मन तो जानत हो अनुज शर्मा हे, जे पिक्चर में पति के किरदार में होही और पत्नी के किरदार में हे अनिकृति चौहान। जे पिक्चर के बिहाइंड the scene photo सामने आए हे, ओमा अनिकृति चौहान हा साड़ी पहिने हुए, मांग म सिंदूर लगा हे अउ गला म मंगलसूत्र पहिने हुए दिखाई देवत हे, यानी वह पूरी तरीके से पत्नी के किरदार में दिखाई देने वाला हे। साथ में एमा कॉमेडी के तड़का लगाए बर ओमी स्टाइलो भी शामिल हो हे। ओमी ला आप सभी झन जानत हो, यूट्यूब में कॉमेडी वीडियो बनाथे, अमलेश नागेश के भाटो हरे। त ये पिक्चर में जितना भी कॉमेडी के काम हे, ओमी ह ओला बेहतरीन तरीके से करने वाला हे। दोस्तों, जो बिहाइंड the scene सामने आए हे, फोटो सामने आए हे, ओमा जो हे सृष्टि देवांगन अभिनेत्री भी दिखाई देवत हे। सृष्टि देवांगन ला आप सभी झन हा हाल ही में पिक्चर आ रहिस हे राधे श्याम, एमा अभिनेत्री के रूप में देखे रहे हो। त हो सकथे ये पिक्चर में वो अभिनेत्री या ऐसे कोई सपोर्टिंग कैरेक्टर करत होही। अउ वहीं पर ए पिक्चर के एक अउ फोटो सामने आए हे, कई ठोक इंस्टाग्राम में रील बनाए हे अनिकृति चौहान हा अउ बारहमासी फेम से प्रसिद्ध होए अभिनेत्री रेणुका यादव के साथ दोनों झन ह रील बनाए हे, यानी कि ए पिक्चर में रेणुका यादव के भी बहुत अहम रोल होने वाला हे। दोस्तों, एक ठक इंस्टाग्राम के रील में दोनों झन हा पोस्ट करे अउ लिखे हे कि एमन हा ननद अउ भौजाई के कैरेक्टर करने वाला हे, यानी कि हो सकथे रेणुका यादव हा अनुज शर्मा के बहिनी के किरदार में दिखाई देने वाला होही। यानी कि स्टार कास्ट तो ये पिक्चर म भरपूर आप ला देखे बर मिलही। शूटिंग अभी लगभग एक हफ्ता से चालू हे, त हो सकथे 30, 35, 40 दिन में एकर शूटिंग कंप्लीट हो जाए। एकर बाद छत्तीसगढ़ में चुनावी माहौल आने वाला हे। अनुज शर्मा हा भाजपा ला ज्वाइन कर चुके हे, त जब चुनावी माहौल रही तब तो ये पिक्चर के बिल्कुल भी रिलीज नहीं होने वाला हे। ये पिक्चर हो सकथे 2024 में आप मन ला देखे बर मिल जाही। अउ गाना के बात करें तो सुनील सोनी के नाम तो एमा जरूर शामिल हे, काबर कि अनुज शर्मा खुद एक बहुत अच्छा सिंगर हे, एक्टर भी हे, त ओकरो आवाज में आप ला गाना सुने बर मिलही। अनुज शर्मा के पिक्चर हे, छत्तीसगढ़ के सुपरस्टार के पिक्चर हे, महंगा बजट के पिक्चर हे, आप सब झन तो जानत हो। अउ ए पिक्चर के आगे कुछ भी अपडेट आही त हमर चैनल के माध्यम से आप ला जरूर देखे बर मिलही। त दोस्तों, यहाँ पर जो मेन प्रमुख मुद्दा ये रहिस हे कि हंस झन पगली पिक्चर जब रिलीज होइस हे, सुपर डुपर हिट हो गे, ओकर बाद दर्शक मन हा लगातार रिक्वेस्ट करे कि अनुज शर्मा अउ अनिकृति चौहान ला दोनों झन ला एक पिक्चर में लाओ, दोनों झन के जोड़ी ला लाओ। त अब ओकर मन के जोड़ी सुहाग पिक्चर के माध्यम से आने वाला हे। दोस्तों, ये पिक्चर के खास बात अउ हे कि देवेश तिवारी बहुत अच्छा जर्नलिस्ट हरे, बहुत अच्छा लिरिसिस्ट हरे, वो इस पिक्चर के डायलॉग ला लिखे हे। कहीं ना कहीं जाए तो पहली बार कोई पिक्चर में डायलॉग लिखत हे, त डायलॉग भी आप ला बहुत अच्छा ये पिक्चर में देखे बर मिल जाही। त दोस्तों, अइसने खबर ला पाए बर हमर चैनल ला तुरंत सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, वीडियो ला शेयर करो अउ जात जात हमन ला कमेंट सेक्शन में ये बतात जाओ कि ये पिक्चर से आप ला का उम्मीद रखथे कि दोनों झन के जोड़ी आप ला पर्दा में देखे बर मिलही त आप ला कइसे लगही, आपके अंदर का एक्साइटमेंट आ गे, एला हमन ला कमेंट में बताओ। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।